चिसो सिरेटोमा तातो तातो खबर आयो सुने मेले बेथलेहममा यसो जन्मेको खबर छ यो गरिबका राजा यसो मसे टुडाइमा जन्मनु भो गाउन सबै साथी सँगै क्रिसमसको रमाइलो फर्केर बडा दिन आयो यो चिसो हावाले प्रेमको सन्देश ल्यायो पायो है पायो संसारले मुक्तिदाता पायो यीशुको जन्ममा जगतै रमायो नयाँ तारा देखा पर्यो साथी पूर्व देशैमा परमेश्वरको पुत्र जन्मे यसु मानव रूपैमा चिसो चिसो हावा चल्यो साथी खोली पगर बालक राजालाई भेट्न जाने लाग्यो रहर बेथलेम गाउँको त्यो सानो सानो कोठाइमा ठाउँ थिएन कहीँ गाईको दुटाइमा বস্তি যাবলে টাইম আহিছে আৰু ক্ৰিসমাছ বিয়সু হৈছে পকেট কালি আছে হইলে বি বস্তি যাবলে বেশি মন আছে আর আমি সাথী কান কই বস্তি জলদি আহিবি পকেট কালি হইলে বি সাথী খান ওচৰ দে থাকিলে মই একো নালাগে You long along bitch you me am rubo ni mong kulang manelang atsukunu pincholang sayo pocket money you use the ekishe alang atsukunu pincholang la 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 Pocket kali aibo itu karne Eku expect na kurebi Moela wallet kandi ase aro